मदन बाबा लड़का जब रोवता लड़का के मम्मी ओकरा के मनावता रही त काहे बदे रोवे ला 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 नवा सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। जब बाबू रोवेले सो तो महतारी नाना प्रकार के झूठला के वो लड़कियों के पुल्हावे ला लो जे छुपा जासे ना जी अजय बाबा छुपा जो बाबू तोरा के बिहाने हाथी कीन देव। अरे तब काहे बदे रोवे ला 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 नवा सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। अरे पापा जी से कहब तहरा अफुआ जी से कहब अरे नाना जी से कहब तहरा अरे मामा जी से कहब त देवर जी से हो। अरे बन रहो त देवर जी से कहब बचनवा सबेरे झूठ झूठवा मंगाई देब हो। काहे बदे रोवे ला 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 नवा सबेरे झूठ झूठवा मंगाई देब हो। पापा जी से कहब तहरा दादा जी से कहब पापा जी से कहब तहरा दादा जी से कहब लड़का के मम्मी छत पर से बैठ के मोबाइल में रिकॉर्डिंग करत है वैसे काम ना चले। हाँ जी पैसा भेजवा ना जी हाँ जी लड़का के पापा जी की तरफ से फिर 1000 रुपए का पुरस्कार है। भगवान भोलेनाथ जी से निभरा रही वो लड़का जुग जुग जियो ना जी लम्हर हो को तो नरेंद्र मोदी ले लम्हर आदमी बनो केहू जानता जो लड़का लम्हर हो के का बनी हाँ जी क्यों नहीं के जाना। अजीत भाई खातिर नया साड़ी आ जाओ। लड़का के मम्मी से आग्रह बा कि लड़का होले से हाँ जी तब ब्यास लोग के साया साड़ी ब्लाउज पैंट सब के कपड़ा दिया जाला। ना जी रुपया पैसा सोना चांदी दान कइल जाला। हाथी घोड़ा घर दुआर खेत खरिहान सारा दिहल जाला। हेलो साया साड़ी दिहल जाला हाँ कुर्ती ब्लाउज दिहल जाला बाकी साया ना दिहल जाला। हाँ ओकरा के सिवा के पड़ेला घर में कपड़ा मिलेला कपड़ा पीस दिहल जाला ओकर। रंजय बाबा खातिर मैक्सी मंगवा तो अरे मामा जी से कहब तहरा अरे नाना जी से कहब तो मौसी से हो तो मौसी से कहब बचनवा सबेरे झूठ झूठवा मंगाई देब हो। काहे बदे रोवे ला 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 नवा सबेरे झूठ झूठवा